नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स नमो तस् भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्दस्स इतिपिसो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरुष धम्म सारथि सत्ता देव मनुष्यानां बुद्धो भगवाति स्वाख्यातो भगवता धम्मो संदिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पश्चात्तं वेदितव्यो विඤ්ඤෝहीति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरुष युगानि अट्टपुरुष पुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो पाहुनेयो दक्षिणेयो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्साति एतेन सच्चवज्जेन पातु तं रत्नत्रयम् एतेन सच्चवज्जेन पातु तं रत्नत्रयम् एतेन सच्चवज्जेन पातु तं रत्नत्रयम् बाहुं सहस्रमभिमितसायुधं तं गिरिमेखलं उदितघोरशसेनमारं दानादिधम्मविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि मारातिरेकमभियुञ्जित शब्दरत्तिं घोरं पनालवकमक्कमतद्दयक्खं कन्ते सुदन्तविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जयमङ्गलानि नालागिरिं गजवरं अतिमत्तभूतं दावग्गे चक्रमसनीव सुदारुणं तं मित्तं कुशेकविधिना जित्वा मुनिन्दो तं
तन्तेजसा भवतु ते जय मङ्गलानि उक्कित खड्गमतिहत सुदारुणन्तं दावन्तियो जनपतं गुलिमालवन्तं इद्देभिसङ्कतमनोजित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मङ्गलानि कत्वान कट्टमुदरं इव गब्बिनीया चिञ्चाय दुट्टवचनं जनकाय मध्ये सन्तेन सोमविदिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मङ्गलानि सच्चं विहाय मतिसञ्चकवादकेतुं वादाभिरोपितमनं अत्यन्धभूतं पञ्चापदीपजनितो जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मङ्गलानि नन्दोपनन्दभुजगं विबुधं महिन्दिं उत्तेन तेरभुजगेन दमापयन्तो इदुपदेशविधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मङ्गलानि दुर्गादित्यभुजगेन सुदट्टवत्तं ब्रह्मं विशुद्धिज्योतिविद्धिबकाभिधानं ज्ञानागदेन विधिना जित्वा मुनिन्दो तं तेजसा भवतु ते जय मङ्गलानि एतापि बुद्ध जय मङ्गल अट्टगाता यो आचको दिन दिने सरते मतन्दी हित्वाननेक विविधानि चुपद्वानि मोक्षं सुखं अधिगमेय नरो सपञ्यो एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्यं विहरति जेतवने अनाथपिण्डिकस्य आरामे अतको अन्यतरा देवता अभिक्खन्ताय रत्या अभिक्खन्तवन्ना केवलकप्पं जेतवनं उपासित्वा येन भगवा तेनुपसङ्कमित्वा भगवन्तं अभिवादित्वा एकमन्तं अट्टासि एकमन्तं पिताकोसा देवता भगवन्तं गाताय अजबासि बहुदेवा मनुष्या च मङ्गलानि अचिन्तयन् आकाङ्क्षमाना सुत्तानं ब्रूहि मङ्गलमुत्तमम् असेवना च बालानां पण्डितानां च सेवना पूजा च पूजनीयानां एतं मङ्गलमुत्तमम्
පතිරූපදේශවාසෝච පුබ්බේච කත පුඤ්ඤතා අත්ථ සම්මා පනිදිච්ඡ ඒතං මංගල මුත්තමං බාහු සච්ඡං ච සිප්පං ච විනයෝ ච සුසික්ඛිතෝ සුභාසිතා ච වාචා ඒතං මංගල මුත්තමං මාතා පිතු ප ဋ ාණං බුද්ධ දාස්ස සංඝෝ අනාකුලාච කම්මන්තා ඒතං මංගල මුත්තමං දානං ච ධම්මචර්යාච ඥාතකානං ච සංඝෝ අනවජ්ජානි කම්මානි ඒතං මංගල මුත්තමං ආරති විරති පාපා මජ්ජපානාච සංයමෝ අපමාදෝ ච ධම්මේසු ඒතං මංගල මුත්තමං ගාරවෝ ච නිවාතෝ ච සංඝුට්ටි ච කතං යුතා කාලේන ධම්ම සරණං ඒතං මංගල මුත්තමං කන්තේ ච සෝවචස්සතා සමනානං ච දස්සනං කාලේන ධම්ම සාකච්ඡා ඒතං මංගල මුත්තමං තපෝ ච බ්‍රහ්මචර්යං ච අරිය සත්‍යාන දස්සනං නිබ්බාන සච්ච කිරියාච ඒතං මංගල මුත්තමං පුට්ටස්ස ලෝක ධම්මේ චිත්තං යස්සන කම්පති අශෝකං විරජං khේමං ඒතං මංගල මුත්තමං ඒතාදිසානි කତ୍වාන සබ්බත්තමපරාජිතා සබ්බත්ත සොත්තිං ගච්ඡන්ති තන්තේ සම්මංගල මුත්තමන්ති යානිද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානි වයන්තලික්කේ සබ්බේව භූතා සුමනා භවන්තු අතෝපි සක්කච්ඡ සුනන්තු භාසිතං තස්මාහි භූතානි සාමේත සබ්බේ මෙත්තං කරෝත මානුසියා පජාය දිවාච රත්තෝ ච අරන්තේ බලින් තස්මාහිනේ රක්කත අප්පමත්තා යං කිංචි විත්තං ඉදවාහුරං වා සග්ගේසු ආයං රතනං අනේකං නනෝ සමං අත්ති කතාගතේන ඉදං බුද්දේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු කයං විරාගං අමතං පනීතං යදජ්ජගා සක්්‍ය මුනි සමාහිතෝ නතේන ධම්මේන සමත්ති කිංචි ඉදම්පි ධම්මේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යං බුද්ධ සෙට්ඨෝ පරිවන්නයේ සුචින් සමාධිමානං පරිකඤ්ඤමාහු සමාධිනාතේන සමෝන විජ්ජති ඉදම්පි ධම්මේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු ये पुग्गलाट्ठ सतंपसत्ता तत्तारेतानि युगानि हुन्ति ते दक्खिनेया सुगतस्स सावकाये ते सुदिन्नानि मापराणि इदंपि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवत्ति होतु
ये सुपयुक्ता मनसा दल्लेन निक्खामिनो गौतम शासनं मे ते पत्तिपत्ताम तं विगह्य लद्दामुदा निभृतिं भुञ्जमाना इदं पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअक्तिहोतु यतिन्दकीलो पटविंसितोऽसिया चतुर्विवाते असम्प्रकम्पियो ततोपमं सत्पुरुषं वदामि यो आर्यसत्यानि अवेच्च पश्यति इदं पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअक्तिहोतु ये आर्यसत्यानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि किञ्चापि ते हन्ति भूषापमत्ता न ते भवं अट्टमं आदियन्ति इदं पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअक्तिहोतु सहवत्सदस्सन संकदाय तयासु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितं च सीलब्धतं वापि अदत्ति किञ्चित् चतुरपाये च विप्रमुक्तो चचाभिठानानि अबभ्भो पातुम् इदं पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअक्तिहोतु किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा उदचेतसा वा अबभ्भो सोतस्य पटिच्चादाय अबभ्रतादिष्टपदस्य उत्ता इदं पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअक्तिहोतु वनप्रगुम्बे अता पुष्सितज्ञे गिम्मानमासे पटमस्मिन् गिम्मे ततोपमं गङ्गवरं अदेशय निब्बानगामिं परमं हिताय इदं पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअक्तिहोतु वरो वरन्यो वरदो वरारो अनुत्तरो धम्मवरं अदेशय इदं पि बुद्धे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअक्तिहोतु कीनं पुराणं नवं नत्ति सम्भवं विरक्तचित्तायति के भवस्मिन् ते केन बीजा विरुनिच्छन्दा निबन्ति धीरायतायं प्रदीपो इदं पि संगे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुअक्तिहोतु यानि च भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं बुद्धं नमस्सामि सुअक्तिहोतु यानि च भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं धम्मं नमस्सामि सुअक्तिहोतु यानि च भूतानि समागतानि भूमानि वायानि अन्तरिक्षे तथागतं देवमनुष्यपूजितं संඝं नमस्सामि सुअक्तिहोतु करणीयमत्कुशलेन यन्तं सन्तं पदम् अभिसमिच्य
sakko ujuca sujuca suwaco cas mudu anatimani santussa koca subharoca appakiccoca sallauka utti Samtindriyoca nipakoca appagabbo kulesu ananugiddo Naca kuddang samacare kincena vinyu pare upavadeyum Sukino akemino hontu sabbe satta bhavantu sukitatta Ye keci pana bhutatte tasava tavarāvana vasesa Digava ye mantava majjima rasakanuktula Dittava eva ditta eca dure vasanti avidure Bhutava sambhave siva sabbe satta bhavantu sukitatta Naparo parang nikubbeta nati manyeta katta cinang kanci Vyārosana patika saññānañña maññassa dukkha micceya Mātāyatāniyang puttang āyusā eka putta manurakke Evampi sabba bhutesu mānasambhāvaye aparimanam Mittang ca sabba lokasmin mānasambhāvaye aparimanam Uddang adoca tiriyanca asambādang avirang asapattang Tittang carang nisinno vāsayano yāvatassa vigata middo Etang sating aditteya brahmametang vihārang idamāhu Dittinca anupagamma sīlavā dassanena sampanno Kāmesu vinayagedang aijātu gabbaseyang punareti Tannang karo mahāvīro medang karo mahāyaso Saranang karo lokahito dīpang karo jyotindaro Kondañño janapamukko mangalo purisa sabo Sumano sumano dhiro revato rativaddano Sobito guna sampanno anomadassi januttamo Padumo loka pajjoto narado arasarathi Padumuttaro sattasaro sumedo agga puggalo Sujato sabbalo kaggo piyadassi narasabo Attadassi karuniko dhammadassi tamonudo Siddhatto asamo loke tisso arada samharo Pusso arada sambuddho vipasseca anupamo Sike sabbhaito satta vissabhu sukadayako Kakusando sattvaho kolagamano ramanjaho Kassapo siri sampanno gotamo sakya pungavo Te sangsacchena silena kanti metta balena ca Tepi tvang anurakkantu arogyena sukhena cāti Sangsara saroga vinita nisang Sannita satang sucisaradisang Sandirakang sonna tanupalasang Sanglapade
सिं पनमे विसासं संसारियं केवलमोहनासं संनाहकं माररणे विशेषं संसेवितं दासिमुदारहासं संहार धम्मं पनमे सदासं संदासगं नासित पापनासं संनापदं सिंहत घोरपासं संपारगामिं शुचिसारवासं संवार संगं पनमे रसासं जयो मुनिं दस्स सुबोधिमूले अवोसिमारस्स पराजयो हि उग्घोषयुं बोधिमण्डे प्रमोदिता एतेन सच्चेन जयस्सु तुह्यं बुद्धोऽतिलोकशरणो बुद्धो सूर्योत्तमोऽनुदो एवं तं शरणं केमं बुद्धो ते शरणं वरं गच्छामि शरणं बुद्धं नत्ति तुह्यं भयं सदा धम्मोऽतिलोकशरणो धम्मो सूर्योत्तमोऽनुदो एवं तं शरणं केमं धम्मो ते शरणं वरं गच्छामि शरणं धम्मं नत्ति तुह्यं भयं सदा संघोऽतिलोकशरणो संघो सूर्योत्तमोऽनुदो एवं तं शरणं केमं संघो ते शरणं वरं गच्छामि शरणं संघं नत्ति तुह्यं भयं सदा पटवि बल सुंदरी सब्बञ्जु बोधिमण्डलं असंख्यं मासेनं जयो जयतु मङ्गलं ककुसन्दो कोणागमनो कस्सपो गौतमो मुनि मित्तेय पंच बुद्धाते सीसेते होन्तु सर्वदा एते संगानुभावेन यक्का देवा मैन्दिका सब्बेऽपि सुखिता होन्तु तव मित्ता सहायका संबुद्धे अट्टविंशञ्च द्वादशञ्च सहस्रके पञ्चशतसहस्राणि नमामि शिरसादरं तेषां धम्मं संघं च सादरेण नमामः नमस्कारानुभावेन सभ्यभय उपद्रवा अनेकान्तरायापि विनाशन्तु अशेषतो स्वर्णभूमिं गत्वा सोनोत्तरमहिन्दिको पिशाचे निदमित्वा ब्रह्मजालमदेशये एतेन
सच्च वज्जेन दुःखा भया रोग उपशमिन्तु ते बुद्धानं जीवितस्य न सक्का केनचित् अन्तरायं कातुं बुद्धानं चब्बन्न रंसीनं न सक्का केनचित् अन्तरायं कातुं बुद्धानं द्वात्रिंश महापुरुष लक्षणानं न सक्का केनचित् अन्तरायं कातुं बुद्धानं अभिहट चतुर्णं पच्चयानं न सक्का केनचित् अन्तरायं कातुं इमे चतुर्णं आश्चर्यानं न सक्का केनचित् अन्तरायं कातुं एतेन सच्च वज्जेन अन्तरायासेसतो मारादयो विनश्यन्तु सर्वसिद्धि भवन्तु ते सिरिदिति मति तेजो जय सिद्धिमहिद्धिमा गुणं अपरिमित पुण्यादिकारस्य सब्बन्तराय निवारण समर्थस्य भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्य द्वात्रिंश महापुरुष लक्षणानुभावेन अशीत्यानुव्यञ्जन लक्षणानुभावेन अष्टोत्तर शतमङ्गल लक्षणानुभावेन चब्बन्न रंस्यानुभावेन केतुमालानुभावेन दश पारमितानुभावेन दश उपपारमितानुभावेन दश परमत्त पारमितानुभावेन शील समाधि पञ्चानुभावेन बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन तेजानुभावेन इद्यानुभावेन बलानुभावेन ज्ञेयधम्मानुभावेन चतुराशीतिसहस्रधम्मस्कन्धानुभावेन नवलोकोत्तर धम्मानुभावेन अट्टाङ्गिकमग्गानुभावेन अट्टसमापत्यानुभावेन जलविज्ञानुभावेन मेत्ता करुणा मुदिता उपेक्खानुभावेन सब्बपारमितानुभावेन रत्नत्रय शरणानुभावेन तुय्यं सब्बरोग शोक उपद्रव दुःख दोमनस्सुपायासा विनश्यन्तु सब्ब संकप्पा तुय्यं समिज्जन्तु दीर्घायुको होतु शतवत्सरीरेण समङ्गिको होतु सर्वदा आकाश पर्वत वन भूमि तटाक गंगा महासमुद्र आरक देवता सदा तुम्हे अनुरक्षन्तु सर्व बुद्धानुभावेन सर्व धम्मानुभावेन
සබ්බ සංඝානුභාවේන බුද්ධ රතනං ධම්ම රතනං සංඝ රතනං පින්නං රතනානං අනුභාවේන චතුරාසීති සහස්ස ධම්මක්ඛන්ධානුභාවේන පිටකත්තානුභාවේන ජින ශාවකානුභාවේන සබ්බේතේ රෝගා සබ්බේතේ භයා සබ්බේතේ අන්තරායා සබ්බේතේ උපද්දවා සබ්බේතේ දුම්නිමිත්තා සබ්බේතේ අවමංගලා විනස්සන්තු ආයුවඩ්ඩකෝ ධනවඩ්ඩකෝ සිරිවඩ්ඩකෝ යසවඩ්ඩකෝ බලවඩ්ඩකෝ වන්නවඩ්ඩකෝ සුඛවඩ්ඩකෝ හෝතු සබ්බදා දුක්ඛ රෝග භය වේරා ශෝකා සබ්බේ උපද්දවා අනේකාන්තරායාපි විනස්සන්තු ච තේජසා ජය සිද්ධි ධනං ලාභං සොත්ති භාග්‍යං සුඛං බලං සිරියායුච වන්නෝච භෝගං උද්දේච යසවා සතවස්සාච ආයුච ජීව සිද්ධි භවන්තු තේ භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ බුද්ධානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ ධම්මානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ භවතු සබ්බ මංගලං රක්ඛන්තු සබ්බ දේවතා සබ්බ සංඝානුභාවේන සදා සොත්ති භවන්තු තේ නක්ඛත් යක්ඛ භූතානං පාපග්ගා නිවාරණා පරිත්තස්සානුභාවේන හන්තු තේ සම්පද්දවේ සංසාර සාරෝග විනීතනේසං සංනීත සාතං සුචිසාරදේසං සන්දීරකං සොන්න තනුපලාසං සංලාපදේසින් පනමේ විසාසං සංසාදිගං කේවල මෝහනාසං සංනාකං මාරණේ විශේෂං සංසේවිතං දාසි මුදාරහාසං සංහාර ධම්මං පනමේ සදාසං සන්දාස ගන්නාසිත පාපනාසං සංමාපදං සිංහත ගෝරපාසං සංපාරගාමින් සුචිසාරවාසං සංවාර සංගං පනමේ රසාසං ආකාසට්ඨා ච බුම්මට්ඨා දේවානාගා මහිද්దికා පුඤ්ඤන්තං අනුමෝදිත්වා චිරං රක්ඛන්තු ලෝක සාසනං දේවෝ වස්සතු කාලේන සස්ස සම්පත්ති හෝතු ච පීතෝ භවතු ලෝකෝ ච රාජා භවතු ධම්මිකෝ